काव करे? गऊं साफ करूं। हाँ, तो बैरा रो काम है। हाँ, तो काव थियो रो, गऊं साफ करूं उठे। ले भाई, जेम करतो है कर। हाँ। ना, ना। अचकी बात और फोन करियो। काव थियो भाई? ए, अपणे खेतर रे हेडा माथे खूंटो खोयो रो है। केने खोयो? केने पूछन खूंटो खोयो? ए जाऊं कुआड़ी थी वढूं परा। अबे साले। भाई रेवा दे, 1 मिनट मारी बात तो हांभळ, ऊभो तो रे। 1 मिनट का, 1 सेकंड ऊभो रेवा, ऊभो रे। तो पर खेतर में खूंटो खोयो, हलू हलू जमीन आप लेसी। पसे मने केसे के थोरी जमीन लीधी ने को करी ही क्या नो। ऊभो तो रे, मारी बात तो हांभळ। ना, ना, और बात ना हांभळ। अरे, अरे, भाई, ऊभो नी रे, रे। अल्लाह, केने पूछन खूंटो खोयो है? पूछे वरे काव है, खूंटो खोयो उठे। जमीन मारी है। जमीन थारी है तो पेंट में घाल पी। ले आ बैठो, थारती थातू एम कर। गांव वाळा ने बोला, वकील ने बोला, पटवारी ने बोला, जेने बोलावो बोला, पण वाड़ माथी खूंटो नी निकालो। केम नी काढे? काढो पड़से, केम ही करे ने, जमीन मारी है, हक है मारे बोलवा रो। हैं? हाँ। तन तो माथा में बाल कटवर कीधु है ने, एक तो इने निकले। दीकरा बोलनो घणा है नी। ओए काव करी मारे? कुआड़ी थी वढूं परो। अला ऊभो तो रे, बात नी हांभळतो, करोना बात हुड़ी पड़े, बात पूरी हांभळतो नी है। ओ काव बात है, बोल। मारे पा फोन आयो तो। केरो? कमलेश रो। हाँ, कमलेश कोण है? कमलेश तो मारो भाई है। मैं फोन करियो तो। हाँ, हाँ, थे करियो तो। मारे पा फोन आयो, मने कहे के तो खेतर में खूंटो खो, मैं कियो ना, ना, એવું न वे। तो आ कहे के काव थियो? मैं कीधु, अपणे खेतर में खूंटो खो है, तो आ दीकरो दौड़्यो गधा रो टोंगड़ा वाळो। हाँ, अगली बात देखियो हवे। मोरे मतू की मी बोदा ता तार। आ ढीला घणा आता, थारे खेतर में खूंटो खोयो तो, तार टाइट करवा हारू। देखो भाई, जमीन हारू वाद नी करणो, जतरी जमीन मळी अतरा में खुश हो। तो हेलो मारे घरे सा वणावो। चलो। मैं कीधो यार, मैं ऊभो रे, पूरी बात तो हांभळ, मां भी दौड़े हो, दौड़े। मन ठानो तो आ दौड़े। और एक दिन आ मन मरावसे आ तो, हाँ। ले भाई, ठीक है, तो मैं वो काम है ना, काम धंधे लागो हवे। छोकरा कोई भूल भी થઈ हो तो भाई माफ कर दो, नेनो छोकरो टाबर है, मैं घणो हजमाए, पण हजमी नहीं हवे। कां करो? ले, ठीक है, तो मैं लातो। चले। ए, हाँ। के छोकरा ने स्कूल मेलो, अक्कल बीजी आवे करे। हाँ, ठीक है। ठीक है, आखो दिन वाद करे। ले, ले, दर्द।